ज्वजलपा, जि न्यू रश्मि बज्राचार्य। थौं एकदमै न्ह्यइपुगु ज्याझ्वः दु। छु धाःसा पूर्व कुमारीया सम्मान खः। पूर्व कुमारीया सम्मानया ज्याझ्वःखे जिमि ममि मिना कुमारी बज्राचार्यया नं सम्मान ज्याझ्वः दु, छाय्धाःसा जिमि ममि नं न्हापांम्ह क्वाःबाःयाम्ह पूर्व कुमारी खः। सो थौं जिमि दक्वं मुना चाहिँ नेपाः ब्याङ्क्वेटय् वनेत्यनागु दु। स्वये नि सा छु छु जुइ। का, ममि रेडी जुइ धुंकूगु दु। गन वनेत्यना ममि? सामान? सम्मान यायेथाय्, पूर्व कुमारीयात सम्मान यायेत वंगु दु। का नु सा। लसकुस। ह्युमत मिसा पुचः। जिपिं आः नेपाः ब्याङ्क्वेटय् थ्यने धुंकूगु दु। अले ममि नं रेडी जुयाः जिपिं फुक्कं मुना थाहां वनेत्यनागु दु। छ्याना ममि। का जिपिं आन्टी, ममि, निलिस्मा, केँ, जिपिं थन थ्यने धुंकूगु दु। थ्व चाहिँ ज्याझ्वः जुइगु स्थल जुल। थन पूर्व कुमारी फुक्कं भेला जुइत्यंगु दु। त्यो दिदीले आफै छोइदियो होला फोटो? जि थन नेपाः ब्याङ्क्वेटय् थ्यने धुंकूगु दु। थन स्थलय् पूर्व कुमारीया सम्मान ज्याझ्वः जुइत्यंगु दु। आः फुक्कं मनूत भेला जुयाच्वंगु दु। बिस्तारं बिस्तारं स्वयावने छु छु जुइ। आः चाहिँ फोटोसुट यायेत्यंगु दु ममिया। थन चाहिँ फुक्क छम्ह छम्ह तयाः फोटो कायेगु जुयाच्वन। पूर्व कुमारीया फोटोसुट कथं दकले पुलांम्ह पूर्व कुमारी जुयाच्वन। मम्मी, गय् फिल जुयाच्वंगु दु? गय् जुयाच्वंगु दु? न्ह्यइपुयाच्वंगु दु। छु जुइ थें च्वं थौं? मम्मी म्हस्यूपिं कुमारीत नं नापलाइ थें च्वं। नापलाइ तिनि। क्वाःबाःयापिं जक दइ कि मेपिं कुमारीत नं दु? मेगु बहालयापिं नं दु। छिकपिन्सं स्वयादी फइ आः थन थ्व थाय् जाय् जुल। फुक्क मनूत उपस्थित जुइधुंकूगु दु। आः अझै मनूत वइच्वंगु दु। अले नकतिनि स्वया बिज्यात छिकपिन्सं कि पूर्व कुमारी थाय् थाय्‌पिं, पाटनयापिं नं र येँयापिं नं कुमारी उपस्थित जूगु दु। थ्व ज्याझ्वलय् चाहिँ वय्‌कःपिन्त नं सम्मान यायेगु ज्याझ्वः जूगु दु। मुख्य येँ, यल, ख्वप। थ्व स्वंगू देशय् झीसं कुमारी दु धइगु ला स्यू हे जुल। येँ बसन्तपुरय् लाय्‌कू कुमारी, राजकीय कुमारी नं धाइ। अथे यल कुमारी, यलय् नं झी मू कुमारी, विशेष यानाः यल देय्‌या थीथी जात्रा पर्वय् उपस्थित याकीसा ख्वप देशय् एकान्त कुमारी। एकान्त कुमारी धकाः थ्व मू कुमारीपिं स्वंगू देशय् स्वम्ह विराजमान धइगु ला सकसिनं स्यू जुइ। वया बाहेक नं यल बुंगःगु चाहिँ बुंगः कुमारी हरेक थ्व 12तय्‌गुपट्टि द्यःसालय्‌गु जात्राय् विशेष उपस्थिति याकीसा अन्य अन्यपट्टि ज्याझ्वलय् बुंगः कुमारी उपस्थित याकी। थ्व कुमारी बाहेक नं देय् न्यंकं हाकनं मेगु थासय् नं कुमारी दु। थ्व यक्व थासय् प्रचार प्रसार मवयाच्वंगु अवस्था जिमिसं ताय्‌का। अले थ्व कुमारी परम्परा, कुमारी संस्कृति गन गन दु धयाः मालेगु, दुवालेगु, स्वयेगु, अध्ययन यायेगु ज्या चाहिँ जिमिसं याना। थ्व झी पलख ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः जिं छिकपिन्त थ्व भतिचा स्मरण जक याके त्यना। थन्थाय् तक जिपिं गय् याना वल धयागु छकूचा स्मरण याका, अले झी ज्याझ्वः न्ह्याके धकाः। लगभग झी थन उपस्थित जुइ धुंकूगु दु। थ्व हल भचा जिमिसं जक मखु, सकसियां स्यू हे पति खँ जुल। तर झीथाय् थ्व जक कुमारी मखु खनी धयागु खँ चाहिँ जिमिसं वाःचाल। वाःचाये धुंकाः चाहिँ जिमिसं कुमारी परम्परा गन गन दु ले धकाः अध्ययन याना। विशेष यानाः थ्व ह्यूमत मिसा पुचः स्थापना जुइ धुंकाः धार्मिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक रूपं चाहिँ ज्याझ्वः याना वयाच्वंगु थ्व ह्यूमत मिसा पुचः, अले थ्व पुचःया नायः मचानानी महर्जन थौंकन्हय् हाल वर्तमान अवस्थाय् वय्‌कः नायः जुयाच्वनादीगु दु। थ्व संस्थां छगू टिम दय्‌कल। व धइगु जीवित कुमारी संस्कृति संरक्षण तथा प्रचार प्रसार समिति धकाः दय्‌कल। व दय्‌के धुंकाः थुके सल्लाहकार टिम, अले जि थः नं उपसंयोजक, अले अध्यक्ष स्वयं संयोजक जुयाः छगू टिम तयार यानाः 2070 सालंनिसें थ्व कार्यक्रम सुरु याना। 2070 सालय् ह्यूमत मिसा पुचः नं सल्लाहकार रत्नकाजी महर्जनया संयोजकत्वय् दकलय् न्हापां कुमारी गन गन दु धइगु मालेगु अभियान सुरु याःगु खः। ह्यूमत मिसा पुचः नं 70 साल थौं वयाः 10 वर्ष पूवंगु दु। 70 सालय् रत्नकाजी महर्जनया संयोजकत्वय् कुमारी परम्परा मालेगु दौरानय् जिमिसं थीथी थासय् कुमारी लुइका धइगु चाहिँ परम्परा दु धइगु सीका। उके मध्यय् येँयागु पति बसन्तपुर नापं च्वंगु पति छगू थाय् जुल। व खः झी दक्वस्यां स्यू तारणी बहाः धकाः धाइ। तारणी बहालय् नं कुमारी दु धइगु पति जिमिसं न्यनेकने याना। अले अन कुमारी परम्परा थौं तक नं निरन्तर न्ह्यानाच्वंगु दु धइगु पति सीका। अन वयाः वया भतिचा च्वय् नापं तुं लाःगु एरिया धइगु किलागः, किलागः त्वालय् नं कुमारी दु धइगु पति जिमिसं सीका। अन नं चाहिँ कुमारी परम्परा निरन्तर न्ह्यानाच्वंगु दु धइगु पति अन नं सिल। अनं लिपा भतिचा मालेगु झ्वलय् जिमिसं तोखाय् नं कुमारी दु धइगु पति सीका। तोखाय् चाहिँ गणेश कुमारी धकाः दुगु परम्परा जुयाच्वन। अन गणेश कुमारी दु धइगु पति परम्परा अन जिमिसं सीके धुंकाः भतिचा माला वनाबलय् येँ यल ख्वप स्वंगू मू लाय्‌कू कुमारी, अनं वयाः मखं कुमारी, तारणी बहाःया, किलागः कुमारी, तोखा कुमारी। अन जिमिसं भतिचा चाहिँ अध्ययन यानाबलय् यलय् मेगु छगू नं छु सीका ले धकाः धायेबलय् छगू इलय् कुमारी जुयाच्वनादीम्ह, वय्‌कः कुमारी परम्परा चाहिँ क्वहां बिमज्याःनिगु पति अवस्थाय् नं राज्यया पति दबाब, अले चाहिँ वय्‌कःया पति उमेर अनुसारं चाहिँ वय्‌कः सित तःधंगु जूगु ल्याखं खतय् मन्यन, बुइ मफुत धइगु पति ल्याखं चाहिँ वय्‌कःयात कुमारी चीगु जुयाच्वन। अले व चीके धुंकाः नं वय्‌कः चाहिँ कुमारी आसनं चाहिँ राजकीय रूपं चाहिँ वय्‌कः कुमारी आसनं क्वहां बिज्याःसां नं थः स्वयं चाहिँ कुमारी आसनं क्वहां बिमज्यासें च्वनाच्वंगु जुयाच्वन। अथे जूगुलिं वय्‌कःयात चाहिँ आःतक नं थौंकन्हय् आजीवन कुमारी धकाः चाहिँ वय्‌कःयात झीसं चाहिँ कयाच्वनागु दु। यक्वसियां पुजा नं याः वयाच्वंगु दु। थौंकन्हय् आजीवन कुमारी धकाः कयाच्वनागु दु। थथे यानाः चाहिँ जिमिसं दकलय् न्हापां 70 सालय् कुमारी पुजा न्ह्याका। थाय् थासय् वनाः कुमारी पुजा याना, कुमारी पुजा याये धुंकाः व कुमारी पुजा जुइ धुंकाःया समयलय् मखु, थन जक मखु, मेथाय् नं कुमारी दु धइगु खँ वल। अले जिमिसं सक्वय् वना, सक्वय् कुमारी दु धइगु सिल। सक्वय् नं जिमिसं चाहिँ परम्परागत रूपं पुजा याना। नुवाकोटय् कुमारी दु धइगु नं खबर वल। जिपिं नुवाकोटय् नं वनाः अन नं परम्परागत रूपं पुजा याना। थथे पुजाया दौरानय् पनौती नं कुमारी दु धइगु चाहिँ खबर वल, तर पनौती चाहिँ कुमारी अवस्था चाहिँ एकदमै अज्ञात। व परम्परा गन तक थ्यन, गय् यानाः क्वचाल, गन थाय् छु जुल धइगु व अन च्वंपिन्सं नं बांलाक धायेफु अवस्था मदु। अय्‌नं जिमिसं अन न्यनेकने याना, न्यनेकने यानागु सवालय् चाहिँ बल्ल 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 चाहिँ विभिन्न थासं चाहिँ छगू छखा छेँ जिमित चाहिँ सम्पर्कय् वल। व सम्पर्कय् वंगु गय् धायेबलय् जिमित संयोग धाये ला अथवा कुमारी माजुं चूलाःगु धाये ला। थौं स्वयाः 90 वर्ष न्ह्यः, 70 सालय् 80 वर्ष न्ह्यः। थौं स्वयाः 90 वर्षयागु हिसाब यायेमाल। 70 सालय् 80 वर्ष न्ह्यः, 79यागु ताकाय् धायेमाल। व टाइमय् कुमारीं क्वहां बिज्याःम्ह छम्ह जक व्यक्ति ल्यनाच्वंगु दनि खनी का, जीवित। व व्यक्तिया परिवार नाप जिमिगु सम्पर्क जुल। दकलय् लास्ट कुमारी हे जि हे खः धइगु खँ सी धुंकाः, वय्कःया परिवार नाप समन्वय यानाः, अन पनौती च्वंपिं सकल परिवारपिं नाप, त्वालय् च्वंपिं नाप समन्वय यानाः जिमिसं वय्कःया परिवारय् च्वंम्ह वय्कःया छय् 80 वर्ष लिपा जिमिसं चाहिँ पनौती कुमारी स्थापना यायेत सफल जुल। थ्व जिमिगु तःधंगु छगू सफलता खः। 80 वर्ष लिपा जिमिसं चाहिँ वय्कःया परिवारय् च्वंम्ह चाहिँ जिमिसं 9 महिना जक दुम्ह मचा, 9 महिना जक दुम्ह मचायात सरसल्लाह यानाः परिवारया पति स्वीकृति कयाः परिवारजनया पति उपस्थिति चाहिँ वय्कःयात जिमिसं कुमारी थापना याना। वय्कः कुमारी थापना जुयाः थौं 10 वर्ष दुबलय् वय्कः कुमारी माजुं क्वहां बिज्यात। थौं वय्कःयात थ्व जीवित पूर्व कुमारी सम्मान कार्यक्रमय् सम्मान यायेगु अवसर नं जिमित चूलाःगु दु। वय्कः थन उपस्थित जुयाच्वनादीगु दु। थथे यानाः जिमिसं चाहिँ परम्परा न्ह्याका। थथे यानाः परम्परा न्ह्याके धुंकाः कुमारी परम्परा ला न्ह्यात। सरकार नाप नं झीसं चाहिँ आः कुमारी संस्कृतिया विषयत कयाः अध्ययन यानाच्वंपिं, अले अवस्था, अन पति परम्परा छाय् कुतय् जुयावन धइगु सवालय् येँ महानगरपालिका, यल महानगरपालिका, ख्वप नगरपालिका, सत्व नगरपालिका, अनं वयाः चाहिँ तोखा नगरपालिका, अले नुवाकोट नगरपालिका, विदुर नगरपालिका चाहिँ जिमिसं छगू चरण चाहिँ समन्वयात्मक रूपं चाहिँ खँल्हाबल्हा याना। खँल्हाबल्हा यानाबलय् गुगुं थासय् चाहिँ आःयागु वर्तमान कुमारीत चाहिँ झीसं परम्परा सञ्चालन यायेगु लागि चाहिँ निरन्तरता बियु धइगु कथं चाहिँ वय्कःपिन्सं आर्थिक रूपं समन्वय यायेगु कोसिस यात। समन्वय यानावनाबलय् चाहिँ आः थ्व परम्परायात, निरन्तर परम्परायात गय् यानाः न्ह्याकेगु ले धइगु पति छगू सवालय् चाहिँ आर्थिक रूपं जुइफु अथवा चाहिँ जिमि मचायात चाहिँ कुमारी याये धुंकाः भविष्य छु दइ लेसा समाजं स्वयेगु पति दृष्टिकोण, अले समाजं चाहिँ गु छम्ह द्यः धकाः भाःपी धुंकाः वइत स्वयेगु समस्या, व द्यः जुतले ला दक्वस्यां मानय् याइ, द्यः नं क्वहां वये धुंकाः, क्वहां बिज्याये धुंकाः वइत समाजं स्वयेगु समस्या, अले उयागु पति आर्थिक अवस्था, अनं वयाः चाहिँ वं समाज नाप चाहिँ यायेमाःगु भूमिका, अले समाजय् निरन्तर न्ह्याःवनेगु पति समस्या, थ्व आदि इत्यादि खँयात कयाः जिमिसं चाहिँ विस्तृत रूपं सल्लाह यानाबलय् चाहिँ ठीक जू, अय् खः धइगु वास्ता चाहिँ छगू कुमारी जुइपिनित चाहिँ झीसं छुं न छुं यायेमाः धइगु पति चाहिँ खँ वये धुंकाः येँ महानगरपालिकां ला श्रीपद भत्ता धकाः बियातःगु दु। कुमारी जुइ धुंकाः ला कुमारी परम्परायात ला दु हे जुल। कुमारी क्वहां बिज्याये धुंकाः नं चाहिँ निरन्तर रूपं श्रीपद भत्ता धकाः बियातःगु दुसा मेगु मेगु थासय् नं झीसं चाहिँ थ्व बीमाः धइगु पति चाहिँ खँ ब्वनाच्वनागु दु। कुमारी जुयाच्वनादीपिं वय्कःपिनिगु पति तथ्याङ्क संकलन यानाः आः तक गुलि जीवित दनि ले धइगु पति चाहिँ तथ्याङ्क संकलन यानाः जिपिं नाप चाहिँ सम्पर्कय् वःपिं लगभग 150। 150 हाराहारी चाहिँ सम्पर्कय् वःगु मध्यय् नं जिमिसं चाहिँ आधिकारिक रूपं किताब पिकाये फु धइगु पति चाहिँ 130 जनाया पति लगत चाहिँ जिमिसं थुके पिकानागु दु। थ्व सफुती चाहिँ जिमिसं 130 जनाया पति लगत पिकानागु दु। 130 जनायात राष्ट्रिय सभागृहया तःधंगु हलय् तयाः सम्मान याना। व जिमिगु तःधंगु सफलता धकाः च्वना, व जिपिं ला अझै पूमवंनि खनी ला। व हे थासय् बिज्याःपिं द्यः मय्जुपिन्सं जिपिं जक पूर्व कुमारी मखु ला धकाः धयादीपिं थन हे उपस्थित जुयादीगु दु का। जिपिं नं ला पूर्व कुमारी खः नि, वनाच्वंपिं ह्यां त्वाःबहालय् च्वंपिं, मूबहालय् च्वंपिं धयादिल। ओहो का, थ्व ला जिमिसं पूवन धकाः च्वना ला थ्व किताब ला बछि हे पूमवंनि। आः छु यायेगु ले सा धकाः धायेबलय् ला वय्कःपिन्सं धाःगु खँ ला सही खः। पूर्व कुमारी, कुमारी आः दु थासय् ला दु हे जुल। तर कुमारी परम्परा दु थासय् विभिन्न कारणं यानाः कुमारी तनावन का। तनावंगु थासय् च्वं व हे आसनय् ला कुमारी जूपिं न्हापायापिं ला आः नं जीवित दनि नि। धायेबलय् ला जिमिसं न्हापा सम्मान याइपिं पूर्व कुमारी व आःयापिं पूर्व सम्मान मयानापिं पूर्व कुमारी ला समान खः नि, समान खः। अले अय्जूगुलिं ओहो, जिमिसं ला थ्व आः अझै पूमवंनि खनी, आः छु यायेगु ले धकाः धायेबलय् चाहिँ मखु, हाकनं छकः मालेगु। हाकनं छकः मालाः चाहिँ झी न्ह्यःने बढे जुइ धइगु खँ वये धुंकाः हाकनं छकः थ्व मालेगु ज्या जुल। मालेगु ज्या जुइ धुंकाः चाहिँ आः थ्व पटकय् चाहिँ झीसं त्वाःबा, मूबा, अनं वयाः चाबही, अले यलय् च्वंगु पति मिखा बहाः। थ्व प्यंगू बहालय् जिमिसं लुइका। प्यंगू बहालय् लुइकाः थ्व प्यंगू बहाःयापिं पूर्व कुमारीपिन्त थन उपस्थित यानागु जुल। वय्कःपिं सकलें सायद थ्यन धइगु जिमिसं मनंतुना। थौं 70 सालं सुरु जूगुपति 81 सालय् तक वइबलय् छिकपिन्त तक मुंकेगुपति जिमिसं अवस्था सिर्जना याना। थ्व जिमिगुपति छगू उपलब्धि हे खः, तर थ्व उपलब्धि सम्भवतः अझ नं पूवं थें जिमित मताः। छाय् धकाः धायेबलय् जिमि उखुन्हु मिखा बहालय् वना। मिखा बहालय् वनाबलय् अन चाहिँ कुमारी विषय तकया न्यनेकने जुल। न्यनेकने जूबलय् मिखा बहालय् कुमारी दु, मिखा बहालय् कुमारी दु धकाः धाल। वास्तवय् मिखा बहालय् कुमारी झी मेगु मेगु थासय् थें शाक्य वज्राचार्यतय्गु कुमारी मखु खनी का अन चाहिँ। अन चाहिँ शाक्य वज्राचार्य झी तन्त्र साधना याइपिं धकाः झीसं थुइकाच्वनागु खःसा, अथे यानाः तन्त्र साधना याइपिं झी नेवाः समाजय् मेपिं नं दु। व धइगु राजोपाध्याय बर्मू बाज्यापिं। व राजोपाध्याय बर्मू बाज्यापिन्सं नं शक्ति साधना कुमारी माजुइत याइगु, व झीसं स्यू हे खः। तर कुमारी साधना याइबलय् चाहिँ प्रत्यक्ष कुमारी हे तयाः साधना याइ धइगु चिज चाहिँ मिखा बहालय् वनाः जक स्यू जिमिसं। अन योपति मिखा बहाःयोपति कुमारी धइगुपति चाहिँ डंगोल समुदाययात तयाः चाहिँ कुमारी याइगु खःसां नं व समुदायय् च्वनाच्वंपिं कुमारी आसनय् बिज्याःपिं कुमारी माजुपिनिगुपति मूल साधना याइपिं, मूल पुजा याइपिं चाहिँ अनया राजोपाध्याय खलक। आः राजोपाध्याय खलकयापिं धकाः जिमिसं अन ला मुना का। मुना वनाबलय् चाहिँ जिमिसं अन ग्वःम्ह लुमि दु धकाः धायेबलय् मिखा बहालय् न्याम्ह। न्याम्ह जिमिसं अनपिं ठ्याक्क मुंकाः दक्वं लगत लिगत तयार यानाः दक्वं सिधय्काः वया। दक्वं जिपिं थन थौं कार्यक्रम याये धकाः तयार जुइ धुंकल। तयार जुइ धुंकूबलय् छु खँ वल ले धकाः धायेबलय् ला का थ्व ला डंगो खलः, डंगो खलः हे खः ला। ढुंगू खलः, ढुंगू खलः। थ्व ला ढुंगू खलः जक जुल का, थ्व च्यागू खलः दनि धयागु जिमित। आः समस्या छु आः? आः च्यागू खलः दनि धायेबलय् ला मेगु न्हय्गू खलःयापिं कुमारी ला अझ जिमिसं काये मफइ जुइ। धायेबलय् हाकनं छकः थ्व चाहिँ अझ नं पूमवंनि धइगु छिकपिन्त जानकारी बिया। आः जिमिसं राजोपाध्याय कुल कुमारी आसनय् बिज्याः विराजमान ढुंगू खलःया चाहिँ थ्व स्वनिम्ह खलः धकाः धाइ विशेष यानाः ला स्वनिम्ह खलः। थ्व स्वनिम्ह खलः धकाः चाहिँ मेगु च्यागू खलः दु खनी। धायेबलय् अझ न्हय्गू खलः ला छुटे जुल धइगु वज्राचार्य। लक्ष्मी डंगोल महर्जन, गंगा डंगोल, शर्मिला डंगोल महर्जन, सुनिता डंगोल। थ्व परम्परा चाहिँ थौंकन्हय् महर्जनय् च्वःसां नं मुक्कं 30म्ह, मुक्कं 30म्ह कुमारी आसनय् विराजमान जुइपिं वय्कःपिं थन नेपाः बैंक्वेटया हलय् ह्यूबन मिसा पुचःया ग्वसालय् पूर्व कुमारी सम्मान ज्याझ्वः 1145 दँ न्ह्यानाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वःया मू उद्देश्य धइगु हे झीगु नेवाः परम्पराय् जक दुगु जीवित कुमारी गुगु देय्‌या छगू मूवंगु संस्कृति खःसा थ्व हलिमय् गनं हे मदुगु छगू संस्कृति खः। हलिमय् जीवित देवी गन दु धकाः धाल धकाः धाःसा व नेपाः देशय् जक दु। व नेपाः देशय् नं नेवाः कुलय् जक दु। अले थ्व नेवाः परम्परा, नेवाः कुलय् दुपिं जीवित देवी कुमारीपिनिगु परम्परायात निरन्तरता बीगु निंतिं ह्यूबन मिसा पुचलं मदिक्क ज्याझ्वः यानाच्वंगु छिकपिन्त जानकारी बी धुनागु जुल। जीवित कुमारी आसनय् विराजमान जूपिं पूर्व कुमारीपिनिगु नं उतिकं हे मूवंगु, अले उतिकं हे चाहिँ भावं जाःगु वय्कःपिनिगु प्रति गुण दु, वय्कःपिनिगु प्रति समर्पण दु। व समर्पणयात जिमिसं लुमंकाः ह्यूबन मिसा पुचःया ग्वसालय् पूर्व कुमारीपिन्त नं सम्मान यायेगु ज्याझ्वः यानाच्वनागु खः। थौं थ्व ज्याझ्वः निक्वःगु खुसि ज्याझ्वः खः। थुगु ज्याझ्वः आदर भाव छगू दयेमाः। व आदर भावया रूपय् जिमिसं थन मू व्यक्तिपिं स्वम्हसित आसन ग्रहण याकासा बाकी दुपिं गुलि नं पाहांपिं खः, वय्कःपिन्त झीसं न्ह्यःनेगु रोलय् आसन ग्रहण यायेगु निंतिं इनाप यानाच्वना। दकलय् न्हापां जिं थन उपस्थित मध्ये सल्लाहकार, वय्कः ह्यूबन त्वाःया त्वाःनायः नं खः वय्कः। इनाप यानाच्वना। मेम्ह सल्लाहकार धनबहादुर महर्जन तिमिला, वय्कः सायद झायाच्वनादीगु दु, इनाप यानाच्वना। विशेष पाहां, मेपिं पाहां, विशेष पाहांपिं झाल धकाः धाःसा झीसं पाहां पाहांया ब्याज वितरण यानादीत इनाप यानाच्वना। थौंया ज्याझ्वः उतिकं यानादीत इनाप यानाच्वना। झी हरेक परम्परा, नेवाः परम्परा अनुसार गणेद्यःया उपस्थितिइ झीसं ज्याझ्वः यायेगु याना वयाच्वनागु खः। व उपस्थितियात कयाः हे झीसं थ्व त्वाःदेवाय् मत चाय्‌केगु परम्परा निरन्तर रूपं न्ह्याका वयाच्वनागु खः। झीगु हरेक शुभ ज्या खः, जनुबाहाः द्यःया म्ये खः थ्व। झीसं थुइत मंगल धुन धकाः धाइ, मंगल कथं कायेगु याइ। थ्व मंगल धुन थौं झीत थन न्ह्यब्वयाच्वंगु खः, श्री अशोक विनायक सांस्कृतिक पुचःपाखें। यक्व यक्व सुभाय् दु। थ्व जिमिसं थौं थन आसनय् विराजमान जुयाच्वनादीपिं, झीगु मञ्चय् आसनय् विराजमान जुयाच्वनादीपिं 30म्ह कुमारी, वय्‌कःपिं खः चाबहि कुमारी, क्वाःबाहाः कुमारी, मूबाहाः कुमारी, अनं वयाः मिखाबाहाः कुमारी। वय्‌कःपिनिगु पति तस्बिर सहितयागु पति थ्व जिमिसं चाहिँ दाता, छोटकरी दाता जिमिसं समावेश यानागु दु। यक्व यक्व सुभाय् थौंया मूपाहां येँ महानगरपालिकाया उपप्रमुख मेजु सुनिता डंगोल, अथे पूर्व प्रमुख विद्यासुन्दर शाक्यजुयात आपालं आपाः सुभाय् दु। सुभाय् ज्याझ्वः न्ह्याकामि राजु नापिजु। थौं हिम्मत मिसा पुचःया ग्वसालय् जुयाच्वंगु पूर्व जीवित कुमारीया सम्मान ज्याझ्वलय् बिज्याःपिं सकल कुमारी मांभाइपिन्त वन्दना। थौं ज्याझ्वःया हनेबहःम्ह सहनायक हिम्मत मिसा पुचःया नकिं मचा नानी महाजन, येँ महानगरपालिकाया उपप्रमुख सुनिता डंगोलजु, अले सल्लाहकारपिं तीर्थदाइ लगायत सकल सल्लाहकारपिं, थन झायादीपिं सकसितं ज्वजलपा। सुरुं थ्व कुमारी सम्मान यायेगु धकाः पहिला धाःबलय् भचा गथे गथे च्वन। थ्व म्वाःगु ज्या यानाच्वंगु ला, अप्वः हानं थथे कुमारी दु धकाः नं मस्यू, यक्व थाय् थथे त्वालय् दु धकाः नं मस्यू धकाः धइबलय् मचा नानीपिं, विकासपिं, रत्नकाजीपिं वयाः जितः सल्लाह याःबलय् थथे यानाच्वंगु माः ला धयाच्वंगु। तर लिपा वय्‌कःपिन्सं मेहनत यानाः स्वःबलय् थन जक मखु, यक्व थाय् दु। जिं नं मस्यू, झी सकसियां यक्व मस्यूगु खः, सीकेगु अवसर नं चूलात। खः ला, ज्या याःपिन्त गुलि थाकुल जुइ। छगू पुस्ताया पति वृत्तान्त कायेत झीसं मसियाच्वंगु अवस्थाय् विभिन्न जिल्ला जिल्लाय् वनाः फुक्कसिगु लगत संकलन यानाः उगु इतिहास तयार यायेगु अःपु नं मखु। उकिं गुलि प्राप्त जुल, वय्‌कःपिन्सं किताब पिकाःगु दु, थौं विमोचन जुल। अझ थ्व नं झीसं स्वये धुंकाः मगाः मचाःगु दःसा, त्वःफिगु दःसा, अझ संशोधन यायेमाःगु दत धाःसा, झीसं वय्‌कःपिन्त जानकारी बिल धाःसा, वय् एडिसनय् थुकिया हानं करेक्सन याइ धइगु नं जिं आशा नं कयाच्वना। झीसं न्हापा स्वयेबलय् कुमारी जात्रा धाःसा येँ कुमारी जक मस्यू, यक्वस्यां खनाच्वंगु येँ कुमारी जक खः। अले न्हापा छकः जितः उम्ह छकः चाहिँ विभिन्न इलय् विभिन्न व्यक्तितय्‌सं कुमारी मांजुया बारे थःगु प्रतिक्रिया ब्यूबलय् अबलय् छगू छलफल नं जुल। झीसं छलफल नं याये नं माः। द्यः धकाः सम्मान यानादीपिनि बारे नं, वय्‌कःया भविष्यया बारे नं सम्मान नं याये माः। अबलय् छकः छगू पर्चा छकः छम्हस्यां पिकाःगु दु, पर्चा जिके आः नं दनि वः। अबलय् कुमारी मांजुं सराप ब्यू धकाः आः पूर्व राष्ट्रपति विद्या भण्डारी, अले नेपाली कांग्रेसया छम्ह नेतृया नां हे त्वःकाः यानाः अबलय् नां चाहिँ ठ्याक्क कोइराला परिवारया नां तयाः सराप ब्यू धकाः च्वयादिल। अले जितः धयाः द्यः नं धयाः गुबलें सराप बी मखु। द्यः नं धयाः न्ह्याबलें आशिका बीगु, भिंक जक याइ, द्यः नं सराप बी मखु। अले जितः ल्वहं कथं विद्या भण्डारी पार्टी नाप सत्ताय् जूगुलिं वय्‌कलं धाःगु दु, कुमारी धयागु 12 वर्ष तक जक जुइ। रजस्वला मजुल, व धुंकाः वया भविष्य छु जुइ? व बारे झीसं चिन्ता याये ला कि मयाये? वया स्वास्थ्यया बारे, वया शिक्षाया बारे झीसं चिन्ता यायेमाः। मयात धाःसा कन्हय् वया भविष्य अन्धकार जुइ। छगू निश्चित अवधि तक झीसं वय्‌कःयात सम्मान याना, व धुंकाः आयु व रिटायर लाइ। कर्मचारी जूसा 58 वर्ष, 65 वर्ष रिटायर जुइ। कुमारी चाहिँ 12 वर्ष, 13 वर्ष रिटायर जुइ। सामान्य जीवन बिताये थाकुइ। अय्‌जुयाः वया भविष्य सुनिश्चित जुइमाः। झीसं मत च्याकेबलय् थौंकन्हय् यक्व थाय् स्वल धाःसा ल्वहंया द्यःथाय् तक नं झीसं द्यःथाय् मत मच्याकुसे कुने नं मत च्याकू दु। अले जीवित द्यःथाय् न्हापां चाहिँ मिखाय् कने मफय्‌क मत च्याके ज्यू ला मज्यू ला? वया आखः ब्वंकेगु व्यवस्था सुनां जिम्मा कायेगु? कन्हय् वइ भविष्यय् स्वास्थ्य जिम्मा सुनां काये धकाः छलफल जूबलय् राज्यं कायेमाः धकाः छलफल जूगु दु। शिक्षाया जिम्मा नं राज्यं कायेमाः, स्वास्थ्यया जिम्मा नं राज्यं कायेमाः धइगु मूल कुमारी बारे छलफल जुल। अले बिस्तारं जिं नं प्रतापमान खनाः नं वय्कः नाप नं सल्लाह याना, गौतम शाक्य चितादाइ नाप सल्लाह याना। अले न्हापा बिस्तारं मेमेपिं नं गथे ज्यापु महागुथिया मलय् मोहन दाइ, वय्कलं नं यक्व यक्व सल्लाह याः। छु याःसा जुइ धइबलय् न्हापा जि मेयर मजूबलय् नं थ्व यायेमाः धकाः भतिचा कुमारी स्वयेमाः धकाः झीसं राज्यपाखें ग्वाहालि यायेमाः धकाः वय्कःपिन्त जिमिपिन्त भत्ता, निर्मलपाटयात भत्ता बीगु चलन नं वल। अले बिस्तारं चाहिँ नि आः अन जक मखु नि, मेपिं येँय् मेपिं कुमारी नं दु, मखं कुमारी नं दु, किलागः कुमारी नं दु, मेगु छथाय् नं दु। आः दलि निथाय् जक बाकि दनि। वय्कःपिन्त नं सम्मान यायेमाल धकाः वल प्रस्ताव वल, वय्कःपिन्त नं सम्मान याना, विशेषतः मंगल दाइपाखें लिपा हानं थ्व प्रस्ताव वल, व नं झीसं थन याना। आः झीसं थन स्वल धाःसा झन 30म्ह कुमारीपिं थन दु। न्हापा स्वल धाःसा सायद यक्वसित जि जक खः ला मेपिं मखु ला धकाः च्वंपिं विभिन्न थासय् सम्मान यानाः द्यःया रूपय् झीसं सम्मान यानातया। आः राज्यं उत सम्मान यायेमाः धइगु, आः थन स्वल धाःसा गुम्हं चाहिँ रिटायर जुइ, गुम्हं आजीवन कुमारी जुइगु चलन नं दु जुइ। गुम्हं चाहिँ रसवला जुइ न्ह्यः उत चाहिँ नि बिदा बीमाः, गनं चाहिँ नि आजीवन कुमारी जुइगु चलन नं दु। थःथः थासय् अनुसार, थःथः संस्कृति अनुसार अलग अलग दु जुयाच्वन। तर न्ह्याथाय् न्ह्यागु हे जूसां छगू संस्कारयात झीसं स्वीकार यानाः उइत निरन्तरता नं बीगु। अले वय्कःपिन्त झीसं भविष्य सुनिश्चित यायेगु कथं आः विशेष रूपं स्थानीय सरकारं येँ महानगरपालिकाय् जि दुबलय् जिं याना। आः व नेतृत्वं उइत यानादी, मेगु नेतृत्वं ला हानं उइत यानादी थें। उइत निरन्तरता बीगु थें मेमेगु नगरपालिकां नं थःगु आय स्रोत कथं स्थानीय सरकारं वय्कःपिन्त ग्वाहालि यायेगु, वय्कःपिन्त भत्ता बीगु, वय्कःपिन्त शिक्षा स्वास्थ्य, वय्कः परिवारयात नं राहत बीगु कथं वनाच्वंगु दु। व झीसं याये नं यंकेमाः। व झीसं मयात धाःसा त परम्परा बिस्तार बिस्तार लोप जुयावनी। परिवारं जक चाय् जुयाः नं थ्व यंके फइ मखु। राज्ययात मानिबलय् राज्यं चाहिँ नि झीगु परम्परा, झीगु संस्कार संस्कृति धकाः विदेशतय्त क्यनी। जितः लुमं जि मेयर जुयाच्वंबलय् इन्द्रजात्रा येँयाः चाहिँ विश्वव्यापीकरण यायेगु धकाः पर्यटकत थन दुकयाः थन पर्यटन व्यवसाय विस्तार यायेगु धकाः विदेशी पर्यटकत नेपालय् सःता। झन्डै 48 जना पर्यटकत झीसं थन वल। प्यंगू राष्ट्रया मेयरपिं नं वल, चाइना वल, इन्डिया वल, भुटान वल, अले मेमेगु जापान, अमेरिकांनिसें प्रतिनिधित वल। वय्कःपिं थन वयाः चाःहिउबलय् वय्कःपिन्सं निगू लाभ, छगू चाहिँ नि कुमारी प्रथाया बारे वय्कःपिन्सं जानकारी काल। अले मेगु छगू चाहिँ नि झीसं बहाः बहिया बारे वय्कःपिन्सं न्हापा सुनां मस्यू खँ नं सिल। न्हापा चाहिँ नि इपिं चाःहिउबलय् हे, टुरिस्ट वइबलय् हे हनुमानगढ दरबार क्षेत्र, बौद्ध, स्वयम्भू, पशुपति जक वनीगु खः। एसिया पुलांगु इतिहास दुगु बहाः बहित 2000, 3000 वर्ष पुलांगु बहाः बहि चाःहिउबलय् इपिं यक्वस्यां मस्यू, यक्वस्यां मब्वंगु इतिहास स्यूबलय् थन पर्यटकत नं बढे जुल। अले हरेक वर्ष थ्व यानाः कोरोनाया कारणं निरन्तरता बी मफुत। लिपा हानं नेतृत्व ब्यूबलय् आः थन वइच्वंगु नं मदु। थुकथं झीसं झीगु थ्व परम्परा धइगु, झीगु थ्व सम्पदा धइगु, थ्व परिवारया जक मखु का, साझा जुइगु का। म्हिगः परिवारं थुके चले यात जुइ, इमिगु थःथितिपिन्सं चले यात जुइ, आः थ्व राज्यया सम्पदा जुइगु, राज्यया सम्पत्ति जुइगु का, थुइत संरक्षण व संवर्धन यायेगु राज्यया दायित्व नं खः। थ्व मिसा पुचः ला छगू ग्वाहालि पुचः जक खः। मिसा पुचः, हिम्मत मिसा पुचः पहल जक यात। पहल यायेगु नं झी फुक्कसियां थःथःकथं पहल यात, ग्वाहालि यात, भतिचासां लिधंसा दत। सायद झीसं साथ मब्यू जूसा, वय्कःपिं जिं सुरुं नं धाःबलय् थ्व माःगु ज्या यानाच्वंगु ला धकाः जिं धयाथें याःगु जूसा थ्व नं मजुइगु दु। याइपिन्त बांलाः ज्या यानादिसँ, भलसा यानादी। हानं छकः थौं सःताः छिकपिनि न्ह्यःने निगू शब्द तयेगु अवसर बियादिल। उकिया लागि यक्व यक्व ग्वसाः खलःयात धन्यवाद नं देछानाच्वना। थौं थन बिज्याःपिं सकल कुमारी माजुपिन्त हनाबना तसें थौं नुगः खँ थन हे क्वचाय्के। सुभाय्। विद्यासुन्दर शाक्यजुयात इनाप याना। थौंया हनापौ लःल्हायेत थौंया मू पाहां येँ महानगरपालिकाया उपप्रमुख मय्जु सुनिता डंगोलजुयात इनाप यानाच्वना। भोलेन्द्र पासापिन्सं समन्वय यानादीत इनाप यानाच्वना। दकलय् न्हापां भुंग कुमारी, अनं लिपा पनौती कुमारी। आः जिं न्हूम्ह तिसा मचाया नांया मचा नानी महर्जनजुयात गां न्यय्कादीत इनाप यानाच्वना। विद्यासुन्दर शाक्यजुयात स्वांमा क्वखाय्कादीत इनाप यानाच्वना। गा, गा, गा। स्वांमा, स्वांमा। विद्यासुन्दर दाइनं न्ह्यःने झीम्ह द्यःमय्जुपिन्त स्वांमा क्वखाय्कादी। सम्मान बीमाः, सम्मान बीगु झ्वलय् दक्व दकलय् न्हापां योगिता बज्राचार्य, जि मू पाहांयात विशेष इनाप याये। हनाबःया निंतिं थौंया झीगु मू ज्याझ्वः धइगु वय्कःपिन्त सम्मान यायेगु ज्याझ्वः खः। सम्मान यायेगु ज्याझ्वलय् झीसं थन वय्कःपिन्त सगं बिया, सगं बीगु पछाय् धुंकाः झीसं हनापौ लःल्हायेगु ज्याझ्वलय् कुर्बान। दकलय् न्ह्यःने जगतलक्ष्मी बज्राचार्य, 2000 सालय् वय्कः कुमारी जुयाः बिज्याःगु खःसा 2006 साल, 6 वर्ष तक कुमारी च्वनाः कुमारी जुयाःगु खः। अन वयाः 2011 सालय् वय्कः कुमारी जुयाः बिज्याःसा 2015 सालय् कुमारी कुमारी बिज्यात। सानमया बज्राचार्य 2015 सालय् कुमारी जुयाः 2019 सालय् कुमारी बिज्याःगु खः। 19 सालय् कुमारी जुयाः 2030 सालय् वय्कः कुमारी बिज्याःगु खःसा साधना बज्राचार्य 2030 सालय् कुमारी जुयाः 2036 सालय् वय्कः कुमारी बिज्याःगु खः। रिंकु बज्राचार्य 2036 सालय् कुमारी जुयाः 2042 सालय् कुमारी कुमारी बिज्याःगु खःसा प्रेरणा शोभा बज्राचार्य 2042 सालय् कुमारी जुयाः 2051 सालय् कुमारी कुमारी बिज्याःगु खः। 51 साल धुंकाः क्वाःबहालय् नं कुमारी परम्परा मदये धुंकूगु, लोप जुइ धुंकूगु अवस्था। सम्मान यायेमाः। धारण गुरुङ यानाः, धारण गुरुङ यानाः उकी अर्थ धइगु, अय्‌जूगुलिं व्यवस्थित रूपं झीगु ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु दु, थ्व धुंकाः झीसं समय बजेट व्यवस्थापन यानातयागु यानाः प्रसाद ग्रहण यानाः जक झायादीत इनाप यानाच्वना। मू बहाः, मूलश्री महाविहार। मूलश्री महाविहार मू बहाः कुमारी आसनय् विराजमान कुमारी जुयाः बिज्याःगु खःसा 2002 सालय् वय्कः कुमारी बिज्याःगु खः। धायेबलय् 1999 धायेबलय् 2020 सालय् कुमारी जुयाः 2028 सालय् कुमारी बिज्याःगु खः। यल जिल्लाया मिखा बहाल गुगु थासय् धुंगु भोलेन्द्रपासपिं छपाः प्रमाणपत्र त्वःतूगु दु खन, प्रतापमान शाक्यया उकी प्रमाणपत्र छकः स्वयादिसँ सा। नेपाः बैंक्वेट, नेपाः बैंक्वेटया प्रतिनिधि सुं दःसा थन झायादीत इनाप यानाच्वना। प्रतापमान शाक्य। मुक्कं वय्कःपिन्सं झीत ग्वाहालि यानादीगु खः। सकलें थःथःगु आसनय् आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। दक्वसित स्मारिका सम्पर्क यानादीत इनाप यानाच्वना। वय्कःपिं प्रमाणपत्र इमित इनाप यानाच्वना। समयबजि व्यवस्थापन जू खःसा भोलेन्टियरपाखें समयबजिया लागि चाहिँ रेडी यानादीत इनाप यानाच्वना। न्ह्यबन मिसा पुचःया सकल पदाधिकारी। थन जिं निना डंगोलजु नं खनाच्वनादीगु दु, वय्कःयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। निना डंगोलजु, वय्कः झी कानुनी सल्लाहकार खः वय्कः। न्ह्यबन मिसा पुचःया कानुनी सल्लाहकार निना डंगोल, वय्कःयात नं थन जिं न्ह्यःने ब्वनाच्वना। थन समयबजिया नं व्यवस्था दुगुलिं थ्व प्रसादया रूपं काइतःगु जुयाः थन समयबजि ब्यूगु जुल। लिन इन्टरभ्यू, ममे। सम्मान थौं पूर्व कुमारी क्वाबायोपाखें सम्मान जू लसताय् यक्व यक्व भिन्तुना, अले ममित गयो फिल जुयाच्वंगु दु? न्ह्यइपुसे च्वनाच्वंगु दु? न्ह्यइपुसे च्वन। कल्पना मजू थें जुयाच्वंगु दु। हजुर। पहिलो पटक जू जुयाः यक्व खुसी जुल। यक्व खुसी। ग्व ममियो सर्टिफिकेट, ममियो हनापौ। ममियो हनापौ चाहिँ थ्व जुल। ममित सम्मान याना ब्यूगु हनापौ। ममी चाहिँ एकदमै खुसी खने दु थौं। पहिलो पटक सम्मानित जुया, पूर्व कुमारी जुया नाता सम्मानित जुया। मला, एकदमै लय्ताः वः। थौं हनापौ ज्याझ्वः सिधःगु दु। पूर्व कुमारी क्वाबायोपाखें हनापौ ज्याझ्वः सिधये धुंकूगु दु। अले ममित थन सम्मान यानाः खादा व हनापौ देछाःगु दु। यक्व यक्व भिन्तुना।